प्यार बनाए रखो। सीख गे ना व्लॉगिंग करे बर? सीखत हे, सीखत हे थोड़ा थोड़ा। सीखत हूँ। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। कैसे हो आप मन हा? के थोड़ा तबीयत ठीक नहीं है तो आज ड्यूटी नहीं गए, अभी तक के सो के नहीं उठे, 10:30 बजत हे करीब। कल दोपहर में करीब 1:30-2 बजे करीब ओकर छोटे से एक्सीडेंट हो गए। थोड़ा बहुत ही चोट आहे, लेकिन सबसे ज़्यादा नुकसान मोबाइल के होए, पूरा खत्म हो गए मोबाइल हा, कॉम्बो ही खत्म हो गए, दूसरा चेंज करा के लइसे ओला। तो देखो कैसे हे, आप मन से भी मिलात हूँ ओला। ए जी उठ ना, देख तो संगवारी मन ला बता कैसे लगे हे, कैसे लगत हे बता तो। कौन है? कोई नहीं आए हे यूट्यूब में देख। व्लॉग बनात हस यार। व्लॉग बनात हूँ। कैसे लगिस हे बता। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन ह? Good morning. मैं पहले आत हूँ फ्रेश होके, ओकर बाद बात करूँ, ठीक? जा जल्दी फ्रेश हो, फ्रेश होके आथे, फिर मिलथन संगवारी हो, आप मन से बने रहो हमर वीडियो में। त संगवारी हो, हमन हो गए हैं, मतलब मैं हो गए हूँ नहा धो के तैयार, फ्रेश हो गए हूँ। और मोर थोड़े से छोटे से एक्सीडेंट हो गए रहिसे, एकर वजह से आज मैं थोड़ा लेट उठे हूँ। और मोर मोबाइल भी आप मन ला दिखा सकता हूँ मैं, मोबाइल के जो पूरा डिस्प्ले है, कॉम्बो है, पूरा कचुम्बर बन गे रहिसे। देख सकते हो आप मन संगवारी हो, मोला ज़्यादा चोट तो नहीं आहे, घुटना में थोड़ा सा लगे है अंदरूनी, और यहाँ पे लगे हुए स्कार्फ बांधे रहे हो तो मतलब छिलाइस नहीं है, मगर यहाँ चोट लगे है, दर्द है यहाँ हाथ मन में, गोटी घुस घुस गए है, गिरे हो था। और बाकी आप मन कैसे हो, कहाँ कहाँ से हो आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो, ताकि हमन ला भी पता चले कि हमर मन के वीडियो ला कहाँ कहाँ से आप मन देखत हो और कहाँ कहाँ तक हमर मन के वीडियो पहुँचत हे। तो संगवारी कहाँ कहाँ से हमन ला मया दुलार मिलत हे। हाँ, तो जरूर आप मन ह बताहू संगवारी हो, और आप मन के कमेंट के रिप्लाई बिल्कुल जरूर करबो हमन ह। अउ मैडम, बोलते कुछ? का बोलूं? व्लॉग तो तहीं स्टार्ट करे रहिस ना? तो मैं स्टार्ट करे हूँ, तो तोर बर करे हूँ, तो मैं चालू करे, ते खत्म कर दे। ऐसे? एक झन कमेंट करे हे कि गीता के साड़ी के कलेक्शन दिखाओ करके, तो गीता कब दिखात हस फिर साड़ी के कलेक्शन? आप मन बोले हो हिसाब से तो साड़ी कलेक्शन वीडियो बना देबो हमन ह, लेकिन मोर पास उतना साड़ी कलेक्शन है नहीं है। जो भी है आप मन देख ही चुके हो, वीडियो में देख चुके हो। ज्यादा साड़ी नहीं है एकर पास, बेचारी के पास। और वैसे भी मैं सब साड़ी पहन चुके हूँ, सब झन देख चुके हो। फिर भी आपके डिमांड है ओकर हिसाब से तो एक बार जरूर बनाहूँ साड़ी कलेक्शन वीडियो। जो भी है मोर पास मैं सब ला दिखाहूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक समाप्त करथन और मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में, जो अगला हमर व्लॉग होही तेमा। जब तक के लिए मया दुलार आप मन भी बताओ कि हमन किस टाइप के वीडियो बनान, आप मन ला किस टाइप के वीडियो देखना है हमर मन से। कोशिश करबो हमन ह कि उस टाइप के हमन वीडियो बना सकन। अउ आप मन अपन मया दुलार बनाए रखो। सीख गे ना व्लॉगिंग करे बर? सीखत हे, सीखत हे थोड़ा थोड़ा। सीखत हूँ। तो कैसे बोलथो बताहू एक बार कमेंट में। ठीक, नेक्स्ट वीडियो में।